अमड़ सिंध तोखे मरी जियारणो आ सॼो खून पंहिंजो सॼो खून उन जे मथां हारणो आ अमड़ सिंध तोखे मरी जियारणो आ जला थी वतन खां अची जे धणी थिया करे वठ वठां किन खे वारणो आ अमड़ सिंधड़ीअ खे मरी जियारणो आ अचो सभु गॾिजी भिटाईअ जी भिट ते कयल कोल पंहिंजो उते पारणो आ अमड़ सिंधड़ीअ खे मरी जियारणो आ सॼो खून उन जे मथां हारणो आ गिजन जो असल में हिते ॻोठ कोन्हे टिकाणो इन्हनि जो इहो टारणो आ अमड़ सिंधड़ीअ खे मरी जियारणो आ असांजे अॻियनि जीअं अॻियनि खे कुठो असांजे अॻियनि जीअं अॻियनि खे कुठो वॾो मच तीली ॾेई ॿारणो आ असीं तुंहिंजा आहियूं असां सां न विढ़ तूं ख़ालिस बुखारी असीं तुंहिंजा आहियूं असां सां न विढ़ तूं असां सां तोखे रही गारणो आ बुखारी साहब नस्ल बिज असांखे खपे साफ़ साॻियो नस्ल बिज असांखे खपे साफ़ साॻियो नंढनि ऐं वॾनि सां मथो मारणो आ असां मां खरी के वञी बिज रुलायो असां मां खरी के वञी बिज रुलायो उहो बिज ऐं बूढ़ो ॿधी ॿारणो आ अली अॼु मोहम्मद खे ॾेरा ॿुधी छॾ सबक जो पढ़ा थो उहो सबक सारणो आ सचो सिंधड़ीअ सां को सरवाण कोन्हे सचो सिंधड़ीअ सां को सरवाण कोन्हे अकुल होश हूंदे बि का ॼाण कोन्हे सचो सिंधड़ीअ सां को सरवाण कोन्हे शिकायत करे थो शकी भी नथो थिए शिकायत करे थो शकी भी नथो थिए सचो कीअं थींदो सचो पाण कोन्हे अथई दर्द कहिड़ो जो ताहूं करी थो अथई दर्द कहिड़ो जो ताहूं करी थो अञा ज़ुल्म एॾो थियो तो साण कोन्हे घणे खां घणी तो सां उल्फत करियां थो घणे खां घणी तो सां उल्फत करियां थो असांजी अवां साण चिकताण कोन्हे असीं पाण पंहिंजो कमाए था खाऊं असीं पाण पंहिंजो कमाए था खाऊं असां कंहिं बि ढिग जी कढी कान कोन्हे अली ही मोहम्मद चवे पियो सफ़र में अली ही मोहम्मद चवे पियो सफ़र में सुतो को बि साथी त सुख साण कोन्हे सचो सिंधड़ीअ सां को सरवाण कोन्हे